बानी रौरा दुआरिया जी। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। विकास लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। बानी लाचार बिनती सुनला हमार माई करिले रउआ से गोहरिया जी। करिले रउआ से गोहरिया जी। बानी लाचार बिनती सुनला हमार माई करिले रउआ से गोहरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। आइले बानी रौरा दुआरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया मटिया कला सीतामढ़ी आइले बानी रौरा दुआरिया जी। करतनी रजी माई सरस्वती पूजा करब माई दिनो राती। थोड़ा सा ज्ञान दे दी तनका ध्यान दे दी रोज कराइब माई भजन आरती। पवन खेसारी के भगिया जगबलू कफेरबू हम पे नजरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। आइले बानी रौरा दुआरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। लिखल भजन राउर बेटा रवि कुछ ऐसन कर दी जाने सभी। ममता दुलार माई हम पे लुटाई हमन के कबो छोड़ के न जाई। विक्रम बेदर्दी के सपना पूरा दी करेला रौरा से गोहरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी। लेके खड़ा बानी पूजावा के थरिया आइले बानी रौरा दुआरिया जी।